भैया आप सबके स्वागत बा इस चैनल में। यह भोजपुरी सिंगर प्रभात जी के चैनल हटे और लॉकडाउन में कितना बुरा हाल हो गया बा इंसान के। घरे आके वो इंसान फंस गई बा तो ओकर दर्द केगा ये गीत में व्यक्त होता। ली एक गीत के सुनी और यह गीत अगर पसंद आ गई तो गीत के लाइक करी, अपना दोस्तों के पास शेयर करी और ये चैनल के सब्सक्राइब भी कर ली और इस वीडियो के लाइक करना ना भूलें। तो ली ये गीत को सुनी। हाल का बा नौकरी के न पूछो सनम, हाल का बा नौकरी के न पूछो सनम। लॉकडाउन में घरे रहत बानी हम, लॉकडाउन में घरे बैठ गईनी हम। हाल का बा नौकरी के न पूछो सनम, लॉकडाउन में घरे बैठ गईनी हम, लॉकडाउन में घरे फंस गईनी हम। ई कोरोनावा के ऐसन हवा बा चलल, ई कोरोनावा के ऐसन हवा बा चलल। रुपया पैसा के बिना तरस गईनी हम, रुपया पैसा के बिना तरस गईनी हम। हाल का बा नौकरी के न पूछो सनम, हाल का बा नौकरी के न पूछो सनम। लॉकडाउन में घरे बैठ गईनी हम, लॉकडाउन में घरे बैठ गईनी हम। गुजरात रह के कोइनी खूब कमाई, गुजरात रह के कोइनी खूब कमाई। रुपया पैसा के लेके ठेकेदार घसक गईल सन, हमारा रुपया के लेके ठेकेदार घसक गईल सन। रुपया पैसा के बिना तरस गईनी हम। हाल का बा नौकरी के न पूछो सनम, हाल का बा नौकरी के न पूछो सनम। रुपया पैसा के बिना तरस गईनी हम, रुपया पैसा के बिना तरस गईनी हम। लॉकडाउन में घर ही फंस गईनी हम। भैया आप सबसे निवेदन बा कि ये चैनल के सब्सक्राइब कर ली और भरपूर आनंद ली, भरपूर मजा ली।